सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार के डिप्टी सीएम सम्राट चौधरी कहलका कि नीतीश आज भी, कल भी और आगे भी बिहार के मुख्यमंत्री रहतन। बिहार में आज कन्हैया कुमार निकालतन नौकरी दो पलायन रोको रैली। उन्हें पप्पू यादव कहलन कि नीतीश कुमार के खत्म करल चाहे है बीजेपी। पंजाब सरकार के 3 बच्छर पूरा होवे पर आज पंजाब के मुख्यमंत्री भगवत सिंह मान और केजरीवाल जैतन स्वर्ण मंदिर। आरजेडी के तेज प्रताप वर्दी में पुलिस से लगौलन ठुमका, कहलन ठुमका न लगौला से सस्पेंड कर देवल जाए। इंदौर में होली ड्यूटी के दौरान हार्ट अटैक आवे से एगो इंस्पेक्टर के हो गए मौत। अमृतसर मंदिर पर ग्रेनेड से हमला कैल गेल। 3 गो आरोपी के बिहार से कैल गेल गिरफ्तार। उ सब नेपाल भागे के फिराक में हलन। लीलावती अस्पताल में काला जादू के भेटायल प्रमाण, खोदाई में मिलल खोपड़ी। उन्नाव में मुस्लिम युवक के मौत पर होयल बवाल। 60 बच्छर के उम्र में आमिर खान कर रहलन है तीसर बियाह। आज से 20 मार्च तक भारत के दौरा पर रहतन न्यूजीलैंड के प्रधानमंत्री क्रिस्टोफर लक्सन। अमेरिका यमन के हुती विद्रोही पर कैलक एयर स्ट्राइक। 9 गो आम नागरिक के मारे जाए के है सूचना। पाकिस्तान में लश्कर के मोस्ट वांटेड आतंकी अबू कताल ढेर हो गए। ई हल हाफिज सईद के दहिना हाथ। अमेरिका में तूफान के कहर, 32 आदमी के है मौत के खबर। कनाडा के मार्क कार्नी सरकार में कमल खेड़ा और अनीता आनंद के शामिल कैल गेल। ये दोनों भारतीय मूल के हथ। एक दिन में 16 बेर सूर्योदय और सूर्यास्त अंतरिक्ष में देख रहलन है सुनीता विलियम्स। बलूच विद्रोही के दावा कैलन कि ऊ 214 गो सैनिक के मौत के घाट उतार दिलन है। मंगला गौरी गया में जबरा फैन मनौलक खेसारी लाल यादव के जन्मदिन। मट्टन के खरीदारी के लेके मेडिकल थाना क्षेत्र में 2 भाई में होयल विवाद। बड़ भाई शिव शंकर सिंह छोट भाई उमा शंकर सिंह के हंसुआ से गला रेत के कर देलक हत्या। आओ अब कुछ खेल के समाचार। डब्ल्यूपीएल में मुंबई इंडियंस दिल्ली कैपिटल्स के 8 रन से हरा के बनल चैंपियन। मुंबई डब्ल्यूपीएल के 2 बेर चैंपियन बनल, तब दिल्ली 3 बेर फाइनल में पहुंच के चैंपियन न बन सकल। उन्हें विराट कोहली के रिटायरमेंट के मुद्दा पर लग गए विराम। वो कहलन कि अभी 4 साल और क्रिकेट खेल सकत। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि उत्तर प्रदेश और हरियाणा में आज भी बरस सका है पानी। चल चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।